राम राम राम। एक शनि देव री थाने बात हुणाणी चाहूँ, ध्यान लगा सुणजो। एक ब्राह्मण हो, ब्राह्मण हो जको रस्ते में ब्राह्मण ने शनि देव धक्या। के शनि देव महाराज, थे हिदूर जाओ? तो के हूँ तो एक राजा ने लागण ने जाऊँ। तो के राजा ने लागण ने जाओ, सारी हेंग प्रजा दुखी होई, संसार रा लोग दुखी हो, राजा ने थे क्यों लागो, मने लाग जाओ कोनी, उण ब्राह्मण कह्यो। तो के थने लाग जाऊं के? तो के थने लागूं तो हूँ किता बर रो लागूं? 7 साल रो लागूं, 5 बर रो लागूं, 2.5 बर रो लागूं, 2.5 पो रो लागूं? तो के यूं करो, 1.25 पो रो लाग जाओ। का बो ब्राह्मण हो जको जा नदी रे किनारे पाठ पूजा करन ढूक गयो। का बे शनि देव आया जको 1.25 पो रो लाग गया। 1.25 पो रो लागा न का भाई शनि देव रे बेती कोई नदी ही, वो ब्राह्मण तो पूजा पाठ करबो करियो, बेती नदी रे हाथे दो मतीरा आया। मतीरा ले परा न ब्राह्मण आपरे गोडे नीचे घा दिया। के राजा रा कंवर रो माथा काट गोडे नीचे घातोड़ा है, राजा रा कंवर रो माथा काट गोडे नीचे घातोड़ा है। का भाई वो हेंग प्रजा हुण्यो, राजा री नगरी हुण्यो के ओ ब्राह्मण तो पापी हो, इनो हमें कई कराणो पड़ी, इने के फांसी लगा दो। का भाई हेंग के का ब्राह्मण ने फांसी लगाओ, फांसी लगाओ, यूं हेंग करान ढुका न का बा बोली के भाई हमें फांसी लगाणी पड़ी के फांसी, बस वो पूरी नगरी में हाको हो गयो के फांसी लगाओ के। तो के हमें फांसी लगाई कोई होई? उण के फांसी किते री लगाओ, 1.25 पो री लगाओ, 1.25 घंटे री लगाओ, यूं करते करते ब्राह्मण ने के फांसी माथे चढ़ाओ, फांसी माथे चढ़ाओ, यूं करते करते भाई हेंग तैयारी करन ढुका फांसी री, फांसी री तैयारी करन ढुका न का एक बोली राणी, राणी बोली ब्राह्मण के फांसी माथे चढ़ाई दीनो, पण हमें कोई करो के, यूं कर परो। तो के भाई पाप के, कीकर पाप उतरी के ने फांसी माथे चढ़ाई दो। ब्राह्मण फांसी माथे चढ़ायो, पूछ्यो ब्राह्मण थू ओ पाप कीकर उतरी के? तो के यूं कहन ढुका न का गोडो ब्राह्मण ऊंसो कियो, ब्राह्मण ने फांसी माथे चढ़ा दियो, यूं फांसी माथे चढ़ाओ, फांसी माथे चढ़ाओ, यूं बो हाको होयो, का बो ब्राह्मण गोडो ऊंसो कियो, गोडो ऊंसो कियो न का बे दो मतीरा निकलिया, के ए तो के मतीरा हा, राजा रा कंवरा तो बे खेलने गियोड़ा, बे दौड़ता आवे के, तो हमें आपे तो ब्राह्मण दुखी कियो, इनो पाप कीकर उतरी। का बे जिते 1.25 पो हो गया पूरा, पूरा होया न का भाई वो महाराज कह्यो के ब्राह्मण हमें थू कहो थने किता बर रो लागूं के, 7 बर रो लागूं, 5 बर रो लागूं, 2.5 बर रो लागूं? तो महाराज को 7 बर रो लागणो, हूँ गरीब हूँ के, इतो मैं हूँ होवे कोनी, के तो दान बीजो दीजे कोनी। तो शनि आप रंग बतायो के भाई 7 बर रो लागी, तो मैं हूँ तो इतो कई वे कोनी, 5 बर रो अकी के घणो वे करे, 2.5 बर रो अकी घणो वे, हूँ गरीब हूँ। तो के भाई, गरीब वाले रे कीकर दीजे, धनवंती वाले रे कीकर दीजे। तो गरीब धनवंती लोग वे, उन्हें तो को तेल होवे, तांबो होवे, एन कांसी होवे, पीतल होवे, एन कोई हाथ जटा होवे, एड़े कारण हेंग बे एड़ा धातु होया करे। एन कोई गरीब होवे नी, इन वास्ते गुड़ न पीपल रो पत्तो, पीपल री पूजा करनी चाहिए शनि देव री, घड़ी में घड़ी उतर जावे शनि देव, जको एड़ो ही होया करे। इयो का देवतरी ने बुलान छोटो मोटो दान दकाड़ते। तो गरीब वास्ते तो पीपल री पूजा किए हुई शनि देव मान ले। ये भगवान महाराज बाप जी शनि देव ब्राह्मण ने तूटाड़ा, हेंगो ने तूटजो, हुणे हांभळिया वाला ने, होकार देने वाला ने हेंगो ने तूटजो।